अस्सलामुअलैकुम मित्रों की हाल चाल है। ठीक ठाक हो, फिट फाट हो, मौजा करते पे हो। तो बाकी यार गल है इंजे कि अल्हम्दुलिल्लाह ते अल्लाह दी रहमत हो रही है। ठीक है, हले तो फिलहाल थोड़ी थोड़ी हो रही है, ज़रा हो रही है, किन मिन हो रहा है, पर अल्हम्दुलिल्लाह अल्लाह इन्नी थोड़ी बहुत दिंदा पे ते अपनी रहमत देनी है सानू इंशाअल्लाह। ते बहुत जल्द देखो माशाअल्लाह मौसम ठीक हो रहा है। ते नाल कनकां दे हालात तुहानूं पता जेह्ड़े किसानां दे हालात सी, पानी ला के लोकां दी मत्त वज्जी होई सी। मैं तुहानूं पैह्लें बी दस्सेआ कि आपां जिन्ने मर्जी पानी ला लइए पर उस पानी दे बराबर जेह्ड़ा मेरा अल्लाह ने लाना है उस पानी दे बराबर आपां नहीं हो सकदे। ठीक है, ते ओह् अल्हम्दुलिल्लाह सुबह दा बूंदा बांदी हो रही है माशाअल्लाह। ते बाकी इंशाअल्लाह अल्लाह पाक ने करम करना है। ठीक।